मेरा रेल का भी टेम हो रहा है। सुनोगे? हाँ जी। देखियो के बावली लुगाई, वो छोरे ने छोड़ के भाजण लाग रही। डट जा छोरी, डट। हाय, देखिए कितनी निर्भाग रांड थी। बता यो छोरा के जामणा जरूरी था? अच्छा बेटा, बस चुप हो जा। सुनो के, जे तम कहो तो मैं छोरे ने अपने घर ने ले चालूं। अपने घर ने ले चाल, अपने छोरे तै ज्यादा अच्छी सुथरी राखै तो ले चाल। तो स्याणा, मन्ने इसके हालात देखे हैं, अपने ती भी बढ़कर राखूंगी, तुम चिंता ना करो। देख ले, तन्ने धोखा दे जा फिर। ना ना, बावली बात करो हो के, यो तो माखी है, इसकी क्या गलती है? चल फिर अपने किन्ने को। चलो। चलो फिर। बस बेटा, बस। तो दवाई दुवा लिया कोई ना? चाचा, दवाई दुवा लिया आराम से। के कहना, के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने थोड़ा हल्काड़ा बताया था, दवाई ली, आराम हो जा 2 दिन आड़े, 2 दिन फिर बुखार हो जा। फिर डॉक्टर हिसार ले गया था, उन्ने बताया टाइफाइड बताया सै। तो लिकाड़े के तो परहेज हो हैं, परहेज पुगाने पड़ेंगे, जिब जाके ठीक होगी वा। चाचा, बेरा इब लाग्या सही, परहेज भी पुगा देंगे। चलो, और सच्ची वो खेत कानी गेड़ा मार रहा था कि? ना, गेड़ा कोन मारया, टेम में कोन लाग्या चाचा। टेम खेत भी संभाल ले, सारे काम जरूरी हो हैं, नहीं तड़के खाओगा के? ना, सांझ के जाके आऊंगा, और खेत भी संभालना जरूरी है। आंधी आ रही थी, हाँ, और वही तो। गेहूं भी आडे पड़ गए। आडे पड़ गए, मैं जाके आया था खेत में, जिबे तो मैं कहूँ हूँ। और नू भी भाई आया था दूसरा पड़ोसी बतावै था, पेड़ भी पड़ गए, उन्ने भी ठीक करवाएंगे, नुकसान हो रहा है फसल में। अरे एक वो छोरा तू लेके आया है, किमे सोच्या समझी भी सै, अक नू ही लिया है उसने? चाचा, मेरी मर्जी तै ल्याया सूं। अरे मर्जी तै लिया है, तड़के उसते इनाम भी देना पड़ेगा। हाँ, मैं दूंगा चाचा। तड़के वो हिस्सा भी लेगा। मेरे छोरे तै ज्यादा रखूंगा, जान तै ही प्यारा रखूंगा। बोड़िया तै बूझी सै के नहीं? मैं तो नाटू था, बोड़िया नू लेना पड़ेगा, फिर मैंने बोड़िया की बात मैं मोड़ी कोनी। हाँ। मान ले ठीक सै स्याणी, तन्ने कह दी तो पत्थर आली लकीर सै। पत्थर आली लकीर तो ठीक सै, इब तो नू सै ये बालक सै, तड़के नू सै भाई, इब तेरे भी छोरा सै, तड़के कदे वा भेदभाव करे, जिस करके ना पहले में अपनी सोचा समझी करनी चाहिए। सारी बात खोल के पाछे छोरा घरे ले आया सूं, भला मन्ने उससे तो बूझी, तड़के द्वेष करे तो इस छोरे ने आड़े छोड़ दे, आ द्वेष इस तै ज्यादा प्यारा करे तो ले चल। हाँ। वा नू ली स्याणा, कदे कमी पा जा ना मेरी नाड़ तार दी। चलो फिर ठीक सै, मैं तो यही समझाना था, मखा कदे भाई नू कहेंगे, तड़के कल न कोई बात होगी तो बड़ा था, बड़े ने बताई कोनी, समझाया कोनी। कसर तो आगे तो बेरा कोनी चाचा, इब तो हाँ भरे सै, आगे के बेरा पटेगा। चलो ठीक सै तो, ठीक सै फिर मैं जाऊँ, हैं? जा चाचा, ठीक है चाचा। सागर दोफारा हो रहा है, को रोटी ना को टुक्का ना, आच्छी खराब माटी हुई भाई। सुनो के? ओहो, हो गया तेरा टेम। लसर लसर करदी चाले जा, न्यू कोनी इन पायां थोड़ी थोड़ी धर ल्यूं। तन्ने बेरा आड़े कालजा लिकड़ के पड़न हो रहा है। तो के करूं? के करूं? वार होगी आज। वार होगी। न्यू तो देखे, खेत में जाण लाग रही हूँ, रोटी आला बाट देखदा, या दाल छलका राखी लासी। ए भगवान, इस लुगाई ने कद सूर आवा देखी है। तो छलक गई, मैं के करूं? मैं के करूं, मैं के करूं? और भी किमे बात आओगी के? है क्यों बेशरम हो रही है जमा, बुढ़ापा में डूबदी जा है, जो कुछ उम्र बढ़दी जा है। एक तो गोड्या में दर्द हो रहा है, चाल्या कोन जा पैदल। एक बात तो बीरबानी, सारी उम्र काट दी मन्ने तेरे गेल, या तेरे गोड्या दर्द ठीक नहीं होया। वो लोरा के फोन फान आया कि नहीं, और जाके बैठी उड़े। कदे हलीमी ते भी पूछ लिया करो छोरा का बारा में। नुए टाडे जाओ हो 24 घंटे। आया था फोन, ठीक ठाक सै। ठीक ठाक वाली रहण दे, मैं तेरे ते न्यू बूझना चाहूँ, तन्ने बात करी कि नहीं कि भाई इतनी पढ़ाई लिखाई किसी की चल रही है, वो धक्के खांदे हांड जाओ कदे उड़े वो। न्यू ढोंगा बात धर के खड़ी होगी, के बात आड़े बटवानी आ रही है, आंदे दाती पल्ली ठाए काम और मंड जा। मौका तो दिया कोनी थमने, जब तो आई हूँ सुनाने लाग रहे हो। ठीक सुनाने लाग रहा हूँ, तन्ने कोनी बेरा, सारा घर लुटा रख्या है, रपिये लाऊं हूँ। एक बात न्यू सोचूं कि मैंने के बन के आओगा, छो आवे, तन्ने बेरा है री बातां का, वो नाज का बड़की मारे जा। तो बाहर ने पढ़न जा रहा, पीसे तो लाग जाएंगे, और वो फालतू में ना हांडता, पढ़ाई ये करे है वो। ना तन्ने के बेरा फालतू खड़ना, तू गल्ला जा उड़े। तो मैं बात होई है, बात अच्छी बात करो। तन्ने के बात पूछी है तन्ने? हाँ बेटा ठीक सै, हाँ मम्मी ठीक सूं। वो दो चार बार ऐसे वैसे बोल गया और तो राजी होगी, चढ़ी होगी। देखिए, या दो सेर दाल भी कोनी, या लेके आई थी, सारी खिंडा दी। कित्ते ना खिंडी, खा लो आराम ते बैठ के ने। इतना बड़बड़ाना नहीं चाहिए। ना डांक मारदा मारदा खाऊंगा, आराम तै बैठ के खा ल्यो। भूखे मर रहे हो, जाओ ना खा ल्यो तो टूक। भूखा भी तेरे कारण सूं, टेम से टूक पुचा करे, बीरबानी या काम किया हो है। घर में और काम भी होवे हैं। और ना थोड़ा कागज कतरया करे। ए भगवान, चुप हो जा, इब के ले होगा चुप होण का? तो न्यू कर, अपना काम संभाल ले, ना एक आधा खा लेगी। जमींदार माड़ा खामखा लाल दी हुई है। मेरे पे जोर चाले है। और रहन दो इब, बालक बड्डे हो रहे। बीमारी आंगली दिखावे है। तने बेरा है कोनी, माणसां तै क्यूकर बात करया करे? चल जा। घणा बेरा है। चली जांगी मैं इब्बे उरे तै। तो जा ने, तने कौन ओटे बुढ़ापे में इबे? थमने टूक भी ना दो मेरे बिना। और तू आई है जब बे टूक मिले हैं। के बात है? ओड जोड़ नहीं होएगी? रहन दो थम। अरे यार, कितना ही कर ले, थारा कोई गुणशान कोनी। ना यार, दाल देखिए तो। थारा जोगी तो सही। मेरा जोगी है, क्यों? को दूसरा माणस आ जाए तो और फिर क्या करे? अरे माणस, टूक आराम तै खा लिया कर। तो जो शरीर में लग गए। और शरीर में लागण दे है तो, जितना खाऊं उतना ही खून पीजे है। हाँ, खून ए मैं पीऊँ हूँ, मैं खून पीती ना, बचते नहीं थम। कित्थे वा दाती, बता दो। दाती ना तो बिराणी आ रही है, तने न्यू मेरा दाती कड़े धरी जा है। मन्ने थारा ना बेरा, के बेरा कित धर दो। और किधर? मैं तो उरे धर के गई थी। गेहूं हमेशा आगे न ले, अड़े मार रहा, ओले बोले हाथ है। कुत्ते काम है, इतनी दूर धरनी जरूरी थी के वा? इतनी दूर जमींदार में जाए मेरी है तो। सुनो। हाँ। के देखण लाग रहे हो? किम्मे कोन देखदा। हूँ देखूं, देख हरियाली कितनी सुथरी लागे है। सुथरी तो लागे है, या इतना ही लागे है, खेत बाहे ना है, खाली पड़्या है वो। रोटी राटी पोए आई? हाँ, बना दी। माँ कित सै? माँ तो बाहर नहीं जा रही है और बाबू तासा पे जा रहा होगा। मैं तने एक बात बताना चाहूँ। हाँ, बोलो। अरे बात इसी है, सुन के न तेरे कान खड़े हो जाएंगे। आपकी जिंदगी में ऐसी कौन सी बात है जो आज लग मन्ने बेरा ही कोनी? तो सुन, मैं हूँ सौतेला। सौतेला? हाँ। के बोलण लाग रहे हो? इस घर में मन्ने आज तक या चीज महसूस ना हुई के तुम सौतेले हो। या तो माँ अर बाबू का बड़प्पन था कि म्हारे दोनों भाइयां में फर्क कोन समझा। और फर्क फर्क नहीं, सबसे ज़्यादा प्यार माँ ने मेरे ती दिया है। और मैं भी नू चाहूँ हूँ, उसकी ज़िंदगी में कोई दुख नहीं आना चाहिए, उसकी कोई भी बात ना मोड़िए, जो वा कहो ना वही करिए। अगर या ही बात है ना, तो मैं अपनी ओर तै कोई कमी ना आण दूँ। जिनने मेरी खातर इतना करया है, आज ताईं मेरा आदमी पाल्या, पोस्या, पढ़ाया, लिखाया और खुद के बेटे तै फालतू प्यार दिया, तो मेरा फर्ज बने है कि मैं हमेशा उनका साथ निभाऊं, उनकी कदर करूं। और एक बात और बताऊं? हाँ। इनने मैं रेल की पटड़ियां पर मिला था। मेरी माँ थी ना, वा मन्ने छोड़ के न कट गई थी रेल तड़ा के। जी, जो पीछे होया ना, उसने दोहराना गलत है। के बेरा आपकी माँ की के मजबूरी रही, के होया, पर भगवान ने आप तै बहुत अच्छे माँ बाप दिए हैं। और मंजीता, मैं यही चाहूँ हूँ, मेरा सर नीचे ना होने दिए, मैं इनका वो बदला तारना चाहूँ हूँ। बाकी माँ बाप की सेवा करोड़ी किते कोन जा, जो भगवान चौगुना देगा। थमने एक बात का बेरा है, शायद इनका बदला तो सारी जिंदगी भी ना उतरे अपने पे, पर हाँ, जो अपने आली कोशिश है ना, वा पूरी करूँगी। ठीक, मन्ने तेरे तै या आस थी और या बतानी थी। आज एकला खड़्या था तो या बात बता दी, नहीं तो मैं तो कई दिन की मन में थी कि किस तरह बताऊं। कोई बात कोनी, कई बार चीज छुपाए होड़े भी रिश्ते में खटास ल्या दे हैं। आपने बता के बहुत बढ़िया करया है। चलो, रोटी खा लो। बना रखी के? हाँ। के बना है? सब्जी रोटी। सब्जी क्या की बनाई होगी? आलू की बना रखी है। आलू की तो पसंद है मन्ने, चल। माँ। संदीप, के कहो था बेटा? माँ, कहूँ के था, इब के तेरी उम्र है काम करण की? दो दो बहू आ रही तेरे घर ने। बड्डी बहू का तने बेरा ही है, किसा काम करे है। अर छोटनी, या तो घणा काम करे है। मैं नू सोचूं हूँ, एक आधा काम कर दूँ, उसके भी सहारा लाग जाएगा। माँ, कोई बात कोनी, बड़नी जिसी आई उसी आई, लेकिन उसका किम्मे कोन बिगड़े, अचार कोन गले। एक काम और कर लेगी, पूरी जिंदगी काम करया तने, इब भी तू ये करेगी तो म्हारा ब्याह का के फायदा माँ, और म्हारा होण का के फायदा? मैं नू चाहूँ माँ, इब तू राम के नाम ले बस। राम का नाम तो मैं लेऊँ हूँ, इब नू बता, जे एक दो काम कर लेऊंगी तो कुछ हो जाएगा, घट जाएगा मेरा किमे, न्यू बता। माँ, मेरी बात मानै ना, तो आज के बाद में काम का हलाइए ना। बेटा, मन्नै बेरा है, तू मेरी चिंता बहुत करे है, पर के करूँ, ठाली ना बैठा जा मेरे ते भी। माँ, या चिंता भी तन्ने पैदा करी है मेरे दिल में। तन्ने एक अनाथ ती सहारा दिया है, और मन्ने बेरा है अनाथ के हो है। बेटा, तन्ने आज तो या बात कह दी है, अनाथ ते सहारा दिया है, पर आगे ते या बात ना कह दिए। तन्ने कोनी बेरा कितने दुखां ते पाल्या मन्ने तू। माँ, तन्ने तो मेरे ती यो महसूस होणे कोनी दिया अक मैं अनाथ हूँ, लेकिन मन्ने तो बेरा है ना माँ। माँ, मैं या चाहूँ हूँ, जितना तू इस दुनिया में रह ना, सुख ते रह, दुख भतेरे भोग लिए तन्ने। मैं तेरे मन की बात जाणू हूँ, तू न्यू ए सोचे है कि माँ खुश रहवे। बस। कोई ना बेटा, फिर मैं खुश हूँ। यो काम नहीं करेगी माँ। और जब नाट दियो तो ले मन्ने बता। देख, बड़ली का मैं किमे नहीं कह सकता। अरे वा तो मन्ने किमे भी कोनी कह, मन्ने ही तरस आ जा है। कितना बड्डा घर हो गया, अर सारी हाण काम में लागी रहे, सवेरे 4 बजे उठे है अर रात के 10 बज जाए हैं। कोई बात कोनी माँ, यो उसका फर्ज है। और काम में किमे माड़ी कोनी आया करे, न्यू कहा करे, काम करे अपना और अच्छी लागे दूसरे ने। ठीक सै भाई, मान ली तेरी बात, ना करूँ काम। इब मन्ने भूख लाग रही है, रोटी दे दे चल। अच्छा, इब तो मान जा। माँ, तन्ने बेरा है ना, मैं तेरे हाथ बिना रोटी कोनी लिया करूँ। बेरा मन्ने, फिर भी बेटा, बहू आ रही है इब तो, उसने भी कदे खुश कर दिया कर, उसका हाथ ते टूक खा लिया कर तू। माँ, बालक का के हो है, ओढ़ण का, पहरण का, खाण का, वो अपने घर में कमी कोनी। और ना तू कमी छोड़े, या एक खुशी है बस उसने। हाँ। रोटी मैं तेरे हाथ ते लूंगा, चाल इबी। तू भी खाओगी ना, मैं भी। हाँ, मेरे बिना भी ना खावे तू। तू किसे भी कर्म का कोनी, मेरे गेल बोल मत जाइए। के हो गया इसा, मन्ने के कर दिया? मन्ने तेरे ते न्यू कही थी, वा साड़ी दिवा दे, क्यां ते ना दिवाई? तो भागवान, अपना जेब देखी जा, इतने थे उतने बरत दिए, और कड़े ते ल्याऊं? ओ, कमाता कोनी? कमा लिया कर, तेरा भाई देख ले ना छोटला, तो वो भी तो दिवाता होगा उसने। दिवावे सै, लेकिन घर भी देखना चाहिए ना। देख राख्या है मन्ने घर। और तेरे के भविष्य के बारे में सोचनी चाहिए आदमी ने। आप ही सोच लियो, मैं ना सोचूं। तो जितनी जरूरत थी उतनी दुआ लिया ना। रहन दे ना, जरूरत थी। हाँ। जरूरत तो उसकी थी जो दुआ के ना लाया। हद होगी रे, लुगाई काट काट के खावे सै, न्यू ए कोनी सोचदी तेरा धणी सूं। के काट लिया, न्यू बताइए। तो और न्यू करया करे के? और तू बता दे, क्यूकर करया करे? तू न्यू बता दे, के कोनी दुआ तेरे ती? तन्ने कही वा चीज दुआई और के? रहन दे ना, बस ठीक सै, मेरे गेल बोलिए मत तू। तो टूम न्यू थोड़ी आया करे। तो और क्यूकर आओगी? तो ब्योंत होगा ना, सही पीसे। आ दे छोरे, न्यू तो देख लिया करो, गली में तो आण लाग रहे हो तुम, अच्छा लागे है के? तो मजा आए लाग रही थी, मत हाँ, मैं लाग रही हूँ, बुका दे इबे। ए बहू, किते तो डट जाया कर, के बात? अरे बहू ने के कहे, टिंगर ने कोनी कहंदी, तो के करे भाई? मैं तो समझाऊं था इसने। समझाणा के, चुप रह जावे, नहीं तो देख ले गाल में तमाशा देखण लोग। बाबू, तमाशा भी तेरे कारण होण लाग रहा है। क्यों, मन्ने के कर दिया? न्यू बता, तै मेरी पीसे की गोज भर दे आ रे, तो क्यां तांगा तुलसी बरता आ रे, दुआ ल्याऊं सारी चीज, लेकिन तू भेदभाव बरता है। देख ले तेरी औलाद के बोलण लाग रहा है। एक बात बता, इसा के भेदभाव कर दिया मन्ने, अक जो यो जवाब देण लाग रहा तू? अरे संदीप 5000 रुपये मांगे ने, तो उसने 10 दे है, और हमने जरूरत उतनी भी कोनी देंदा। अरे संदीप आले काम करे तू, और 1500 रुपये थोड़े ससुराल जाण खातर, और तेरा के बता, किल्ले नाम करा दूं सारे। ससुराल ठीक सी। दादा क्यों बन जा करे तेरा, नू बता मन्ने, हैं? ले है हर बात में उसका जिक्र, बराबरी कर उसकी। क्या मैं करदा? नू तो बता दो, करण तो लाग रहा, काम मैं करण लाग रहा, और क्या लाग रहा है? तन्ने पहले बोलना ही कोनी आ जा। हद होगी, मैं बड़ा हूँ, छोटा हूँ उसते, क्या तो कोनी बोलना? अरे बड़े तो बड़ पीपल भी घणे सै। तो फिर उनका के सुख होगा भाई? तो के गलत बोल दिया मैं, नू तो बता दो। तो सारा ही गलत बोल रहा है। ये भी इसने ब्याह के ल्या रहा हूँ, इसकी जरूरत पूरी नहीं करूँ। जा, ब्याह के ल्या रहा हूँ, और देश बजा के ले आवे है। आ जाइए, शर्म कोनी आंदी ने, ब्याह के ल्या रहा हूँ। लेपर लेपर करे, बापू के सामने बोलता नहीं, ते लगी भी शर्म कोनी। बेहूदी ने जमा भी ज्ञान कोन्या, चीनी उरे धर के जा रही है। मंजीता है। हे, और तो किसे ने ज्ञान कोन्या, तन्ने तो ज्ञान है, फिर क्यों दुनिया ने बांटती हांडे है? के कर दिया मन्ने, नू बताइए। कर के दिया, सारा घर सिर पे ठा राख्या, गाम तमाशे देखण लाग रहा, शर्मा ले थोड़ी घणी। ज्ञान ना दे मेरे तै, तेरे धोरे है ना ज्ञान? या ज्ञान की पुड़िया तो तन्ने ही बनी रहो, मैं तो समझाण लाग रही हूँ। किस तै समझाण लाग रही है? तू तेरी जिंदगी जीवे है और मैं मेरी, तो तू मेरी जिंदगी में क्यों बोल रहा है बीच में? क्यों ना बोलूं जीजी, तू भी इस घर की बहू है और मैं भी इस घर की बहू हूँ, तो समझाना मेरा फर्ज है। अगर तू किसी गलत रास्ते पे चल रही है। तू कौन हो है मेरे तै न्यू बताण आली कि मैं सही चाल रही हूँ, गलत? सही कही है किसे ने, समझाया तै अकल ना आया करे, ठोकर खा के अकल आया करे। अर समझाए ते तेरे के फर्क पड़ना है? न्यू तो सोच ले, तन्ने भगवान बरगे सासू सुसरे मिल रहे हैं, के कमी है इस घर में अर परिवार में? इनके लिहाज शर्म कर ले किमे। तू ए कर ले, अर मन्ने बेरा है तू उनकी मेर क्यों ले है, क्यों? वे तेरे ते भोभा जो भरे हैं। आहे, मेरा के भोभा भर दिया, दोनुआं ने बराबर राखे है। कोई चीज इस घर में मेरी आवे है ना, तो तेरी भी आवे है। रहन दे। माँ कोई सी में फर्क कोना करती। रहन दे, मन्ने बेरा है मेरी किसी की चीज आवे है। तन्ने क्यां का कोनी बेरा, तन्ने वो दिखण लाग रहा है जो तेरे ती दुनिया दिखाणा चाह रही है, वो कोना देखती जो इस घर में जिसे आदमी है। रहन दे, तू है मीठी बिजली, मीठी मीठी बात करके घर क्यां ने तेरे कानी कर राखे हैं। ए ठीक सै, तेरी बात ऊपर कर दी, फिर मीठी तू बन के रह ले, वे तो तेरे भी हो जाएंगे। मीठी तो मैं भी बन जाऊं, पर तेरी की तरह ये बात बनानी मन्ने आती कोन्या। ए तेरी गैल तो वा बन रही है, गधे ने कितना ही समझा लो, जाके रम जाएगा खुरड़िए पे। तू चुप हो जा, मैं न्यू कहूँ थप्पड़ खा लेगी। अच्छा, बहुत अच्छी बात कही, मार दे गिर। क्यों, मेरा के हो रहा है मारण ने? कती ए शर्म तार के धर दी, क्यों आगले पाछला की भी खो है, तेरे घर क्यां ते गाल खुआवे है तू। मैं न्यू कहूँ चुप हो जा अर चली जा उरे ते चुन्नी ठा के। बेहूदी, अर इसने भी कोन्या लेके गई। के बात, आड़े क्यां तै खड़ी होगी? सारा देख्या है मैं तन्ने नीचे। के बात, तबीयत तो ठीक सै? हाँ, ठीक हूँ। क्या हो गया? फिर भुंडा मुंह क्यों कर रही है? अर आड़े क्यों खड़ी है? मन्ने तो आज तक पहला कदे न्यू देखी एकली खड़ी। ना, कुछ ना होया। ना, किमे न किमे बात तो सै। तन्ने बेरा है ना, मैं एक चीज के पीछे पड़ जाऊँ ना, वा करवा के मान्या करूँ। अर मैं पूछ के मानूंगा, के बात सै, बात बता दे तू। मैं न्यू कोन चाहंदा अक मैं जिसने ब्याह के ले आया हूँ, उसने दुख दूँ या दुख होने दूँ। मन्ने थारी वजह ते ना तो आज तक कदे कोई दुख होया है, अर ना शायद जिंदगी में कदे होवे। जिस लुगाई ने इतना अच्छा आदमी मिल जा, उसके जिंदगी में कदे कोई दुख हो सके है के? तो स्याणी, नाराज क्यों है? आज तै पहला कोन देखी मन्ने तू इसी, आज क्यों? मैं आप तै नाराज कोनी। तो फिर बस किस तै नाराज है? दुख सिर्फ इतना है कि किसे ने गलत करता देख के मेरे तै उसते समझाए बिना ना रुक्या गया अर मैं अपनी बेइज्जती करवा आई। आज प्रीति ने मेरे पे हाथ ठा दिया। उसकी के हिम्मत होगी? अर तन्ने बेरा है, वा उसी है, नास सै वा इस घर की, क्यों अड़ ज्या करे उस गेले? मैं नू चाहूँ थी कि माँ बाबू की इज्जत खराब ना होवे, बस न्यूए लेके वा समझाई थी। आज का जमाना किसा है बावली, तन्ने बेरा है के? खुद ठीक रहो, दूसरे ने ठीक ना करो। तो मन्ने के बेरा था कि वा इस हद तक चली जाओगी कि मेरे ऊपर भी हाथ ठा देगी। अरे बेशरम लुगाई का कोई भरोसा कोनी हुंदा, वो आपने लोग बैठा दे, तू तो सही कौन? नू कह्या करे, एक आदमी ने 70 बात समझावे ने, तो एक आधी तो उसके समझ में आया करे, पर उसके तो मेरी एक आधी भी कोना लागी। मन्ने नू लगे है, वकील आला कोर्स तो तू भी कर रही है, क्यों बातां में जाने कोन देंदी। अर मेरी बात सुन, प्रधानमंत्री मोदी है, वो तो देश ने बचाना चाहे है, लेकिन नीचे आले तो कोन बचण देंदे। वो एकला किस किस ने संभालेगा? तो वा घर में हो है, खुद ने समझना पड़े है। अर आ जाएगी अक्ल, मैं माँ ती भी आए बात कहूँ हूँ, तेरे ती भी। इब उल्टा हाथ करवा लिया ने, के रहेगी तेरी इज्जत? बात तो थारी सही है, पर माँ बाबू की बेइज्जती होती देखी तो कोना जाती। उनका के दोष है? थमने अच्छी ढाल बेरा है, बापू की कितनी इज्जत है सारे गांव में। अरे बावली, दुख तो मेरे भी हो है, लेकिन फिर मैं करूँ के? पैर तो कोन बसा रही मेरी। नू कहा करे, जे मैं कह दिया ना, वा पां ठा के भाज जाएगी आड़े ते, और भाई का घर उजड़ जाएगा। ठीक। तड़के मेरे पर दोष आ जाएगा। किमे कोना कहनी, जिसी है उसी पड़ी रहेगी। और मैं तो नू कहूँ, या बात भी किसे धोरे ना जानी चाहिए। या बात तो जरूर कहूँगा, उसकी के हिम्मत होगी अक मेरी लुगाई पर हाथ ठा दे वा। बावले हो रहे हो के? जो गलती मन्ने करी, वा ए आप करण लाग रहे हो। आप जाके किमे कहोगे, आपकी भी जात तार देगी, फिर के करोगे? 14 की चाल है, फिर तो वा ए रहेगी। अरे एक बात बताऊं, मैं नू चाहूँ हूँ अक मेरी वजह ते इस घर में किमे ना हो, नहीं तो ये लोग दुनिया थूकेगी। नू कहंगे, लिया है सौतेले ने, पाल लिया छोरा। जब तो मैं नू चाहूँ हूँ, तमने मेरी कसम है, इस घर में किसे ते कुछ नहीं कहोगे। तो तू इस गेले सींग ना अड़ाया करे, तेरे ती किमे कहूंगा तो डट्या मेरे पे भी कोन जा। ना कहूँ आज ते आगे कुछ भी, चाहे वा कुछ भी। हाँ, माँ बाबू ते किमे कहती होगी तो रुक्या कोनी जावे, और उतरा उसके मुँह लागूं कोना। ठीक सै, तू के किसी माने, किसी कोन माने तू? तो कोनी मैं उदास, इब तो ठीक सूं, मेरे मन का बोझ हल्का होग्या, चिंता ना करो। रीपर बुला रख्या है, अर शाम ने आओगा, पल्ली पल्ली कट्ठी कर ले। ठीक सै, नू कह दो ना खेत में चलना है। अरे खेत में क्यों चलना है, राम देख। यो तो मन्ने दिखणे लाग रहा है। पहले आधी कर दी उन्हें। चाल इब। चलो तो आ जाओ। अरे मेरी फुलझड़ी, मैं तन्ने हमेशा खुश देखणा चाहूँ हूँ। अर तै जमा मुरझाई बैठी आज, के बात सै? तन्ने के बेरा कोनी, घर में के चाल अर के ना। अर किमें नहीं बताओगी तो मन्ने के सुपना आ गया, के चाल रहा है, के उस बोड़िया ने समझा लिए तेरी ने, ठीक सै, सारी हाण सिर ना आई रहवे है, ज्ञान न्यारी देवे है। समझा तो मैं उसने बहुत अच्छी ढाल दूंगा, लेकिन न्यू तो बता दे समझाणा के है, के कह दी उसने इसी? तो वो मेरे गेली क्यां तै लड़े है, उसने के मतलब है? तेरे गेली क्यां लड़े थी? तो मैं लड़ूं उसके गेल? लड़ना कोन, देख, काम पर रोला आया करे, तै तेरे हक का काम कर लिया करे, वो आपके हक का कर लेगी, रोला नहीं मचे। रोला काम का है ही कोन श्याणा। तो बता तो क्यां का रोला था? वा न्यू कहे है, माँ बाबू की इज्जत करया करो, तो आपां करते कोनी के? करां हाँ, लेकिन उसकी नजर में लाग गए उसने, करदे कोनी। कोई दिक्कत कोनी, न्यू कहे पूरा कह दे ना, तो हंस के टाल दे बात ने। तेरे ते टाली जाती होगी बात, मेरे ते ना टाली जा। और मन्ने न्यू बता दे, तू मेरे कानी है कोन्या? अरे आच्छी पागल बात करे है, आदमी तो लुगाई कानी हो है, मैं तो तेरे ही कानी हूँ। और धमका दूंगा उसने, जो कहणी हुआ कह दूंगा, ये पाछे बोले भी कोनी हुआ तो। श्याणा तू सही कहे है, आपां सुख ते रोटी खाओ ने, उनके सुहाण कोन्या। अर वा तो न्यू चाहवे है, काल मरते चाहे आज मर जाओ आपां। उनका चाहणा तो के हो है, आपां तो जीवांगे ना, ऐश करांगे, के है अपने, के कोनी बता, सब किमे सै। किमे कोन्या, तेरे माँ बाबू भी कोन्या अपने तो। ना रहण दे, मैं तो सूं ने, तेरी सारी जरूरत पूरी करण लग रहा। के पूरी करो हो? और तरीका, तेरी बात मैं समझ गया, मैं दाऊ उसने धमका दूंगा और माँ बाप ने भी कह दूंगा। के कह देगा? माँ बाबू भेदभाव करे, इस बात का के थमने बेरा कोनी? या तो कहूंगा, भेदभाव करो क्यों हो? आपने पढ़ाया 10 और उसने करवा दी 12th। वा तो कोई बात कोनी, बालकपन की बात सै, जो हो गया हो गया, उल्टा आ नहीं सकता। लेकिन जो आगे है ना, जो अपना हक सै ना, वो लेवांगे। और तन्ने लागे वे देवेंगे? धक्का तो लेवांगे, बात कोन दे। मन्ने तो लागता कोनी कि वे हक दे देंगे। तू चिंता ना करे, तू मेरे गेली है ना, मैं राम ते भी कोनी हारूं, वो तो इंसान सै। मैं तो तेरे गेले रहूंगी, तेरे ब्याही आ रही हूँ। बस तो तेरे विश्वास भी तो है ना मन्ने, न्यू साथ दी जा मेरा। अरे के है संदीप मेरे आगे, एक डांट मारूंगा, भाज्या कोन था होगा। एक बात बताओ। दो बूझ। दो बूझ के, ये जुत्ती टूट गई, नई भी ल्या सको हो, क्यों जात दिखा रखी है? मैं तेरा मुंह मारूंगा, आई है इतनी बार में जात की के बात होती? टूट गई तो फेर इन्हें फेंक दूं, ये पाण जोगी है, पैर ले। रहण दो, पैरण जोगी है। इसा करोड़ी का जाम रहा हूँ मैं, अब दूसरा दिन नई ले आऊंगा। 500-600 में नई आ जाएंगी। 500। के चल रहा है यो? बसण दो, कम बसण दो। के कर दिया भाई? और के करोगे इस तो बाद? किमें होया भी होगा, वो बाद बाद ला रहा करण। और तेरी बोड़िया बसण कोन देंदी, बात बात तन्ने देण ला रही, तै न्यू कोनी कर दी, न्यू कर दी। वा बताओ, ये काम के करा, के नहीं करा हमें? तन्ने उस बहू का कोनी बेरा, हमने कोनी बेरा। हैं? तो हम आती बन क्या है? तो न्यू बता, उसने कहोगी, वो बेचारी रोवा थी, कहूँ भी नहीं मैं। अच्छा, वा तो बेचारी, और वा किमे कोनी ने। वाह भाई वाह। तेरी बहू ने सींगां माटी ठा राखी है, और या बात हमने ना बेरा, पूरा गाम ने बेरा सै। माँ, थमने लाग है या ना, समझ तो उसने दे रखा, नाम उसका ले थम। क्यों? मैं इस घर का बेटा कोनी के? अगर हक कोनी मेरा इसमें, ब्याह कोनी आई थी वा। तू बेटा सै म्हारा, कौन नाटे है? कहो तो हो बेटा, लेकिन मन्ने न्यू लागे है, मैं इस घर का बेटा कोनी, मैं तो ठा के ले आवे थम। ठा के रखा मेरे के लिए, और क्या करूं मैं? अरे ठा के तन्ने नहीं, संदीप ने लेके आए थे हम। के बोलण लग रही माँ? जो कहूँ हूँ, सच कहण लाग रही हूँ, पागल कोनी मैं। अरे तन्ने, हाँ, के कमी राखी है भाई हमने? तन्ने खाण ना कोनी मिलदा, अक पाण ना कोनी मिलदा, अक नहाण ना कोनी मिलदा, के बात है? उघाड़ा हांडे है, रोटी कोनी देंदे तन्ने? रोटी तो खाऊं हूँ। वैसे भी तो, और म्हारे खातर दोनों बेटे बराबर हैं, दुबात ना करते कोई सामे भी। इसने तो दुबात है। घर में सारा काम है, मैं करूँ हूँ, वो नौकरी जरूर करे है, लेकिन खेती का सारा काम तो मैं ही करूँ हूँ। फिर भी मन्ने खाण ना हो, उसने खाण ना हो, क्यों? सैनी, ये छोरा समझ में आवे कोनी। कोनी आवे, इसका तो बोले ढंग का कोनी। जब सुने है तू, अपनी बहू की गलती ना देखे, उए टाटी जा म्हारे पे। पूछ लिया कर, माँ के बात होगी, या नू कहन लाग रही है, थम बताओ। सुनो के, मैं उस पूजा धोरे जाके आऊँ, उसका बर्थडे आज। ठीक सै फिर, जाया। है? के कही रहे तूने? क्यों चली जाएगी? के बात है? क्यों नहीं चली जावे? इसकी सहेली का जन्मदिन है, नहीं जाओगी तो नाराज हो जाएगी। कर ले बात, सहेली का जन्मदिन सै अर बहू जागी। तो जा, तेरा हक रहा मेले। या ए तो कमी है थारे में। वा बहू है छोटनी, जो भी काम करेगी ना, किते भी जाओगी, हमने पूछ के जाओगी, बिना पूछे ना जावे। और थम म्हारी जात भी ना पूछते, अपने मन आया काम करो हो। क्यूकर पूछा करे? नू पूछा करे। तन्ने तो कह दिया एकदम ते, जा आ, हम बैठे हैं इब्बे, मरे कोनी। तो जाइए तो मैं बाहर करेंगे। मैं नू कहूँ थी, जन्मदिन का काम है, शाम ने लेट हो जाऊंगी। कोई बात कोनी, तू आराम तै आइए, एक आध दिन घर का काम ये भी तो कर ले। ठीक सै, मैं तो जाऊँ हूँ। कर लियो बात, अच्छी लागेगी के इतनी बार आओगी जब या? तन्ने आई समझ में? दिमाग सै थोड़ा बहुत है। क्यां तै कोनी दिमाग है? वो छोटनी बहू म्हारी, इस बहू में यो फर्क सै। के फर्क सै? एक बात तो या गैर टेम आओगी और तन्ने आजादी दे दी, और कोडे पर आइए, के बात है? गैर टेम क्या ना? आए गए सामने, म्हारा किमे आगा पाछा कोनी, किमे शर्म लिहाज सै कि नहीं? अक सब के बेच खाया है, नालायक है। ना, इसने, इनने जीते जी मार दिए। माँ, थम ना, हम तो बेशरम दिखा, हारू वहाँ ठीक दिखे सै। वो ही बैठे थे। सारे वो और भी किमे, अक और की बात भी आओगी तेरे धोरे। थम भी हो। अड़ता आए इतनी बार में। थम बैठो कोन, थम तो। थम बैठो भी कोन था मैं तो। तू बैठन जोगा सै भी कोनी। बैठ दे, मैं नू कहूँ सारी तेरा मेरी आवे इसके मन में और किम्मे भी कोनी ना। सैनी मैं नू कहूँ इसकी जगह एक छोरी जाम ले ना, तो ब्याह था कि नहीं फराम हो जाए वहीं। कोनी शाना, इसने तो मेरा दूध लजा दिया। ससुरा, जिसने मन्ने जन्म दे रखा है, उसके इसे संस्कार बस रहने दे तो भी, घणी खामखा गाय होड़ी गाय रो, इसका समझ में आनी कोनी ना। ऐसा काम करे। माथा खराब कर दे हैं। कई बार लगा दी छोरी ने। बाबू का भी रोज रोज का काम हो गया। और देख, बैठा कित है खेत में आके। प्रीति। हाँ बाबू। आ गई? मैं तो आ गई, मैं नू कहूँ थी, तू रोज रोज ना बुलाया कर मेरे ते। तन्ने बेरा है मैं कितना बड़ा बहाना मार के आई हूँ। बेटा, तन्ने भी बेरा है, तन्ने बुलाना मेरी मजबूरी है। चल सारी बात छोड़, नू बता, तेरे ते जो काम दिया था वो कित ती पूंच्या? बाबू, तन्ने बेरा है ना, मैं खून किसका हूँ? तेरा ही होगी। प्रीति, मन्ने बेरा है, तू खून तो मेरा ही है, लेकिन यो काम जितना तावड़ा हो जा, उतना ही बढ़िया है। बाबू, तू चिंता ना करे, मन्ने उनके नासां में धुम्मा दे राख्या है। मान गया बेटी, मन्ने गर्व हो तेरे ऊपर, अक तू मेरी बेटी है। अर नू कह्या करें ने, बिन पानी मछली फड़फे, ज्यूं फड़फेंगे वे। बेटी, मैं नू ही चाहूँ हूँ, अक वो नू ही तड़फे। अर नू बता बाबू, उरे खेत में क्यों बैठा है तू? घर ने पा जाता। बेटी, घर ने मेरा जी कोन लागे। तेरी माँ है, वा मन्ने छोड़ के चली गई। औलाद कोई सै कोन मेरे, इब के करूँ घर ने एकला? औलाद क्यां तै कोन्या, मैं कोन्या तेरी औलाद? ए, तू सै, पर तू तो बेटी बिराने घर की होगी। बाबू, या बात करके अर थमने मेरा मन उदास कर दिया। चल कोई बात ना, छोड़ सारी बात। के बात, पट्टा तो चढ़ा लेण दे, घणी तावळ है। हथेली लगा लो, डांगर भूखे मरे हैं। क्यों, लाइट कोनी? ना, जा रही है। यो चाला हो गया भाई, सुन। हाँ। मैं तन्ने एक बात कहना चाहूँगा। ये कौन सी बात याद आ गई? तेरे ती ये बताऊँ मैं, जिद्दे शांति हो मेरे। बोलो फिर, के बात सै? वो LIC खुलवा द्यां भाई वाली छोरी की। खुलवा दो, मेरे के दिक्कत है? पवन का फोन आया था, वो नू बोल्या भाई 33,000 रुपये साल के लागेंगे और 22 लाख रुपये मिल जाएंगे, छोरी ब्याहणी जोगी होगी जिद। फिर के घणे हैं, वाही बात है, तनख्वाह में तो इतना खर्चा भी कर दिया, हाँ, थोड़ा कम कर लेंगे। मैं नू चाहूँ हूँ, यो जिक्रा भाई आगे ना करिए और ना माँ बाबू आगे। मन्ने क्यां खातर बतानी है, तमने मेरे आगे बता दी, या ही बहुत बड़ी बात मानू हूँ। ना मेरे ते लको के कर लियो, जब के कर लियो तारा। तेरे ते लको के आज तक मन्ने किमे करया है? ना। तन्ने बेरा स्याणी, मेरी जान तो तेरे में बसा है। ठीक सै, गहरे लगा दियो भी, काट लियो इसने। इब कोनी कटायो, तन्ने बेरा है ना, इतनी सोहनी मूरत मेरे स्यामी खड़ी, और मैं बरसम काटूंगा? या हथेली चाले कोनी मेरे पै। कोई ना, जो तेरे स्यामी खड़ी है, वा तेरी है, किसी और की कोन्या। साची कह? ना, झूठ बोलण लाग रही हूँ। मेरे बाबू ने फेरे और किसे गैल दिवाए थे, गलती थी आगी थारी गैल। किसी ने साची कही है, कर्मा का मिला सब किमे। मन्ने पिछले जन्म में घणे अच्छे कर रखे हैं, तो मेरी इसी लुगाई आई। ठीक सै, थारे कर्मा में थी, तमने मिल गई ने। ईब तो सबर कर लो, डांगर भूखे मरे हैं। काटना पड़ेगा। ना। लगा तो गहरे। जाओ, आपे काट लूँ मैं। हाथ ते काटनी पड़ेगी, को हथेली पांदी नहीं मन तो। तमने के किमे पावे है? चा। कौन सा हरा है? राम राम चा। अरे आइए, मेरा नाम राशि। और बेटा, ठीक सै? अच्छा, थम सुनाओ। बढ़िया भाई, हो रहा टाइम पास। आज भी कुकर चक्कर मार दिया? मैं चक्कर तो के मार दिया, संदीप फोन कोन ठांदा। संदीप फोन कोन ठांदा? के काम हो गया? काम तो था किमे। आपने बता दे भाई, के काम है? वो किस्त सी ड्यू हो रही थी एक। किस्त ड्यू हो रही है? क्यां की? वो LIC का काम करया करूँ, थाने बेरा मेरा। हाँ। वो LIC किस्त भरया करा साली छोरी की। राजेश आली छोरी की? 2 साल हो गए भर दिया ने। भाई, फोन फान तो वो म्हारे भी कोनी ठांदा, 5-6 दिन हो गए। काम को मलझ रहा वा। कितनी है वा किस्त री? सर, 33 एक हजार रुपये की। 33,000 की? हाँ। न्यू कर स्याणी, छोरे ने 33,000 रुपये दे दे। और बेटा, चाह पानी? बढ़िया, अच्छा। बस थारी ही पीऊँ हूँ, थाने बेरा है। अरे वो बात तो ठीक सै, फिर काम तेरा ठीक चल रहा है? काम बढ़िया चल रहा है। लिकड़्या हो दाल रोटी? लिकड़्या हो, गाम में तने बेरा है। ये छोरी सारी किस्त कास्त भरना, कदे पिलसन पलसन बांट आऊँ, घर भर गया ने। ना, ठीक सै बेटा, बढ़िया है। तो मेरी पिलसन तो कोनी लेंदा भाई? तेरी पिलसन तो सीधी बैंक में आवै, तो क्यां ने कढावै था मेरे पे। हाँ। अरे गूठा गाठा लुआ दे जरा, खाट बैठाऊंगा तने। इन खोरा में हाथ ना मारूं मैं, तो ये मेरे बास होण लाग जा है। आए बहू। हाँ माँ। के बात है? थम तो किमे घणे बड्डे होगे। क्यों माँ, इसे के बात होगी? और देखो, जे मेरे पे कोई गलती हुई है ना, तो मैं हाथ जोड़ के थारे ते माफी मांगू हूँ, पर मन्ने ऐसा कोई काम ना करा कि थारे ते बड्डी कहवाऊँ। गलती तो किमे भी ना करी, पर बात छुपाण लाग गे थम म्हारे ते। माँ, हमने तो ऐसी कोई बात कोन छुपा राखी थारे ते। तू बता दे इब्बे भी, मैं न्यू सोचूं तू अपणा मुंह ते बता दे। ना माँ, इसी कोई बात कोनी, जिस ढाल आप बूझण लाग रहे हो। अर अपणे माँ बाप ते के छुपाणा हुआ था? छुपा राखी र, इतनी बड्डी बात। थमने LIC करवा राखी है ना? ना माँ, कौन सी LIC? झूठ ना बोले, सच म्हारे स्यामी आ लिया, राजेश की छोरी की। माँ, वा तो थारे बेटे ने खुलवाई थी और मेरे ते खुद की कसम दी थी कि किसी का आगे जिक्रा कोनी करना। आण दे उस लाट साहब ने भी, मैं बताऊंगी। माँ, इसमें लाट साहब वाली कौन सी बात है? उनने तो अच्छा ही सोचा है। काल ने छोरी ने ब्यावांगे, जब घणा सा जोर कोनी पड़ेगा, इब ये रुपये जुड़ जाएंगे। तेरी सारी बात ठीक सै, पर नू बता, जिसके बारे में थम सोचण लाग रहे हो, वे तो थारे बारे में ना सोचते, उनने तो सींगां माटी ठा राखी। माँ, किसी बात करण लाग रहे हो? जै उन जिसे हम भी बण गए, तो उन में अर म्हारे में के फर्क रह जाएगा? हे मेरी बेटी, मेरी लाडो, हमने पिछला जन्म में ना बहुत अच्छे कर्म करे थे, जब बे तेरे जिसी बहू मिली है। माँ, किसी बात करण लाग रहे हो? अच्छे कर्म तो म्हारे हैं, जो हमने थारे जिसे माँ बाप मिले। अर है ना, हम उन्हाले बालकां में कोई फर्क कोना करते, वे बालक भी तो म्हारे हैं। थमने एक खुशखबरी और दे दूं के? हाँ, बोल। माँ, तम दादी बनण आले हो। हैं? तन्ने तो डबल खुशखबरी दे दी, जी खुश कर दिया मेरा। और मैं तो नू कहूँ हूँ, भगवान के ना सवामणी लगाऊंगी इबकी बार। देख, तेरे ससुरा ने बताऊंगी या बात मैं। मेरा तो ना नू हो रही है, इब्बे आ जावे और इब्बे बता दूं। माँ, सही में, मैं तो नू चाहूँ कि थारी या खुशी हमेशा बनी रहे। भगवान तुमने सारी वे खुशी देवे जो तुमने चाहिए। देख, तेरे संस्कार भी बहुत बढ़िया है और दिल भी बहुत बड़ा है, तो भगवान थमने देगा ना खुशखबरी, आगे तो आगे देगा। और तू ही बना काम ना करया कर, मैं करूँगी। माँ, किसी बात करण लाग रहे हो? थारला भी तो टेम था, सारे काम करया करते, फिर मन्ने क्यों नाटो हो? नू नाटू हूँ, पहला टाइम अलग था, खाणा पीणा अलग था, अर इब खाण में इतनी ताकत है कोनी। माँ, कोई बात कोनी, नू कह करे, आदमी काम करता रहे, हांडता फिरता रहे ने, तो अच्छा हो है। फिर भी भार बोझ का काम करिए ना, सीधी सी बात या है। तो माँ, थारे पे करवाऊंगी कहीं भी? मैं कर लूंगी। रहण दो, कर लोगे। चलो तम, आऊं सूं मैं। ये तू आ जा, मैं करूंगी, तेरे ते बता दी ना, बैठ के खाओगी, छोटा मोटा ये काम करेगी, ज्यादा नहीं। एक मेरी बात सुन लो। हाँ बोल, तेरी सुनने लग रहा हूँ। एक 50 एक हजार रुपये दे दियो और मन्ने शॉपिंग करवा लियो। 50,000? के करके छोड़ेगी? थोड़े हैं, और फालतू दे दियो तो। सारे तेरे ने, मैं के नाट्या हूँ? मन्ने तो तिजोरी की चाबी तेरे ती दे रखी है, कितने भर अर कितने काढ़। सारे मेरे हैं, वा बात अलग है, पर ब्याह शादी में मांग के खर्चा लेना, उसमें तो मजा ही न्यारा है। ब्याह शादी? ब्याह किसका आ गया ये? राहुल का ब्याह आण लाग रहा है और उसका फोन आया था, नू बोल्या, बेबे जीजा ने कह दिए एक हफ्ते पहला आणा है। चाला हो गया भाई, कोई तो नू कहा करे, अक ब्याह होया पाछा बदले, वो पहला ही बदल गया। क्यां ते बदल गया? क्यां ते बदल गया? पाणी पिया करदा ना, जिब भी फोन करया करदा, अक पाणी पीऊँ जी। हाँ। अरे ब्याह टेक दिया, तारीख टेक दी, नू नहीं बताई अक मेरा ब्याह है। तम तो नू चाहो हो, सारे काम थारे पे बूझ के करे। अर इब्बे वो बाळक ए रहवे, बड्डा हो रहा है, समझदार हो गया इब वो। सारी बात ठीक सै, बड्डा तो हो गया, अर जिम्मेवारी लेणी भी चाहिए। फिर मैं तो नू कहूँ था, चली जाइए फिर, एक हफ्ता पहला चली जाइए। चली जाइए ना, मैं तो 15-20 दिन पहले जाऊंगी, एक हफ्ता पहले आइयो आप। कौन है? मैं तो आऊँगा दिन का दिन। अरे एक हफ्ता पहला तू जागी, तन्ने बेरा मेरा जी कोन्या लागै तेरे बिना। फिर जब तो कहण लाग रही हूँ, तम एक हफ्ते पहला आ जियो, और वो भी थारी राहुल की बढ़िया बणे है। तो इतना टेम तो कोनी, समझा कर सारी चीज। जब कोई आदमी सपेसर बुलाण लाग रहा हो ने, तो टेम होया ना करे, काढ़ना पड़या करे उसके खातर। तो के मानना है, मना लेगी तू? तू, तेरे मां अदा इसी है। हाँ, आप तो मेरी सारी मानो हो जुकर। आज तक तो बात टाली कोनी है। ठीक सै तो या भी ना टालियो। और मैं तो नू कहूँ, मेरी गैला चाल पड़ियो ने, और सुथरे लागोगे। तै होली बावली। बावले क्यां तै होगे? और बेटे इतने दिन पहला जाया करे के? क्यों, के हो रहा है? ना, दिन का दिन ही सुथरा लाग्या करे। नू कह्या करे, बेटी दे के बेटा लिया जावै सै, तो आप उसके बेटे ही हो। ठीक सै। बाहर आती आवाज आवे, सुना है क्या आपने? सुना है के, रोज का काम हो गया इस भाई का तो, चाला कर दिया। के तो बोला और के नहीं। शनि को भी बिजली का बिल घणा आ गया। आ तो गया, सब किमे चालण लाग रहा है, कूलर, पंखे, फ्रिज, मशीन भी चाले है। ये तो सारे पहले चल्या करते, ये भी मेरे ख्याल में साडा लाग गए, रीडिंग का रेट बढ़ा दिए, सरकार भी मारण लाग रही है ना। ये वो तो मैं के बताऊं, बताना के है? बाबू, बहुत हो ली है, बहुत सह ली है मन्ने, ये पानी सिर तै ऊपर जा लिया। अरे के हो गया? हो लिया, मन्ने न्यारा कर दे और मेरा हक दे दे। न्यारा कर दे, मेरा हक दे दे। हाँ। के बात भाई? पड़ रखा है ना, हो के रह्या तेरे? के होया करे? कितने दिन हो गए थमने लबोसे लगांदे आनी, ना बेटा ना, मैं कोनी सह सकता इब। अरे के कोनी सह सकता, तेरे गैल इसा के कर दिया मेरे यार? घरां कोडे पर आ जाओ, उसे टाइम खा पाउडर बुड़कम बुड़का हो जाए, के बात क्यों नहीं बतांदा? बता दी रे, मैं तो न्यारा होऊंगा इब, सीरे में कोनी रहूं। तो न्यारा होगा? हाँ, हक लूंगा मेरा। तेरा हक कित तै आ गया? इबे तो मैं जीऊं हूँ, मैं मर गया इबे। फिर जीवै है तो मेरा कोनी इस घर में हक, जाम्या कोनी था मैं इस घर में। सैनी, यो छोरा मेरा मार खा लेगा। यार, वो टाइम जा ली बाबू, मार मार गेली जा लिया उस टाइम में। क्यों जगह साई करवान लाग रहा तू? के ले लेगा न्यारा होके ने? तो थम क्यों मेरे बात कर बैठे हो? तू म्हारी औलाद सै। माँ, क्या हो गया भाई? भाई, मैं न्यारा होऊंगा बस। सुन ले बात। के बिजली पड़ गई? इस घर में तो मैं क्यों रहूंगा? किसकी इज्जत कोनी? तेरी बोड़िया की। के इज्जत कोनी भाई? क्यों नाटक करण लाग रहा है? क्यों गाम में सुनावै है? अरे मैं कहना कोनी चाहूँ तेरे आगे, बताई कोनी मन्ने, काट काट खावै उसने, तेरी घरआली। काट काट के तो वा खावे सबने, ठीक? थम मेरी मानो कोनी मानो, इब नू बता दो बस। मानण की बात या है भाई, मैं जीऊँ हूँ ना, इतने न्यारे कोनी करूँ, मेरी मर्जी तै न्यारे करूँगा। तम के सोचो, अक दोनों भाइयां का अपनी जमीन नाम करा दूंगा और मन्ने मारी धक्के, वाह रे वाह, अच्छी बावली बात करे है। इसा काम मैं कोनी होण दूं। यो लुगाई का गुलाम हो रहा है, उसकी पढ़ाई हुई पट्टी बोलण लाग रहा है यो। राजेश, तू इस बसे बस घर न उजाड़े। अरे भाई, मैं समझ गया, थम तो कम्फी भरे बैठे हो, मन्ने किमे कोनी दो। ठीक सै, मैं एकला जा सकूं घर तै, मैं कोनी रहंदा इस घर में। कड़ा कुआं में पड़ेगा? ना, मैं कोनी रहूं। जान दो ने, आपे बेरा पाट जाएगा। किसी बात करो थम, कह दो भाई ने, दे देंगे। के दे देगा? से मेरे ला बेइज्जती दे दो, कोई क्यों? के बात है? आप कहोगे तो दो होंगे। अरे इब मैं जीऊँ हूँ, मेरे पायां पै कुहाड़ी मरवाऊं के? मैं हाथ जोड़ूं, इस घर ना पटण दे। तो रहण दे। जाएगा यो घर। तो चुप हो जा, तन्ने कोनी बेरा। तन्ने और हमने तो यो घर बचाए राख्या बेटा, उसने ना दिखता किमे भी। बस रहण दे, उसके तेल पर के छींटे लागे, ये बात सुन ली तो। ये तो जले वावर है, अक छोरा की बात सुन ले। हाँ। सुनो तो। बस कोनी सुननी। मान लो बात ने। जब कह दी कोनी रहो इस घर में पे। क्यां तै कोनी रहो? कोना जाणा, मैं नाटण लाग रही हूँ ने। स्याणी, आप नहीं आदर नहीं, नहीं नैन मैंने, तुलसी वहां ना जाइए जहाँ कंचन बरसे, मैं कोनी रहूँ आप इस घर में। राजेश, बावला हो रहा के? बेटा, हमने तो भेदभाव करया ही कोनी थारे में। अर तन्ने बेरा है, सारा खर्चा यो छोरा ही ठा रहा है। माँ, बावला हूँ कोनी, बावला बना राख्या हूँ तन्ने, तेरे छोरे ने अर बोड़िया ने। भाई, तेरे यो भरम सै, मन्ने तो थम दोनों बराबर सो। के कहण लाग रहे बेटा, कदे माता भी कुमाता हुई है के? स्याणा, एक बार मेरी भी तो सुन लो, ये गलत कोन्या, गलत आपां हाँ, अर आपां ने गलत बनाणिया मेरा बाबू है। तेरा बाबू? हाँ बाबू। इसका सारा का फंस गया है। जयप्रकाश है। हाँ जोनी, आजा। क्यों गाम में दू दू करवा रखी भाई तने? के बोल रहा है? के कर दिया मैंने? वा छोरी कोन टिकदी तेरी निचली। सारा गाम में बेइज्जती हो रही है भाई। जॉनी, मन्ने बेरा तू के बोल रहा है? दाऊ बता मन्ने। अरे मन्ने तो बता ए दी, और परसों देखी थी फलाणे गेली मन्ने। जॉनी, तू मन्ने एक बात बता, तू के सोचा है, अगर मैं सारी उम्र इस गुरुकुल में रहूं, ना तो वा मेरी बेटी अर ना मैं उसका बाप, मन्ने तो सिर्फ मोहरा बना राखी है। बात सुन भाई, तेरी सोच ए खराब है। छोरी का जो खाओगा ना, वो जड़ां में उतर जाएगा। मन्ने इस बात का मतलब कोनी, मैं क्याहें जाऊँ, मन्ने सिर्फ अमीर बनना है अर इस काम में मेरा प्रीति साथ दे सके बस। गाम का नाम तो बदनाम हो, या तो सोच ले। गाम का नाम बदनाम, किमे बदनाम कोनी होंदा। अब मेरी बात सुन, जिन पां आया है ना, इन पां उल्टा चल्या जा। मैं तो चल्या जाऊंगा, लेकिन ये बात तेरे मेरी याद आऊंगी, मेरी बात या याद रहेगी। राख राखी है याद, घणे भाषण ना दे मन्ने। आया हड़ चौधर करण, मेरी बात सुन, मैं घणा स्याणा हूँ और सारा ज्ञान है मेरे में, सिखा ना कर मन्ने। अरे एक बात बताऊँ तन्ने, जिस दिन मेरा काम हो गया, उस दिन ऐसी लात मारूंगा, ना वा मेरी बेटी, ना मैं उसका बाप। जा इबे। आ जा, चाल, ये कड़ा कर देना मुन्ने। काम लाग रहा था, सारा दिमाग भंड कर दिया। अच्छा रे, या बात थी। हाँ स्याणा, अर मन्ने बेरा ना था कि वो या चाहवे है, नहीं मैं जमा भी ना करती। माँ, मन्ने माफ कर दिए। जीजी, तू एक इंसान है और इतनी तो समझ होनी चाहिए कि कोई तन्ने गलत समझाण लाग रहा है कि सही कहण लाग रहा है। और म्हारे ते के माफी मांगे है तू? माफी तो इन दोनों ते मांग। अरे थमने के बेरा, इनने ना LIC करवा रखी है थारी छोरी के नाम। थारे बारे में ये इतना सोचे हैं अर थम। भाई रे, मन्ने माफ कर दे, मन्ने बेरा कोन था तू इतना अच्छा है कि। भाई, बड़ा भाई हाथ कोन जोड़्या करे, आशीर्वाद दिया करे, आशीर्वाद दे तू मन्ने। भाई। अर मन्ने कदे भी तेरे में फर्क कोन समझ्या। मेरे ते गलती हो रही है, मैं तन्ने के सोच्या करता, अब तू देख के लिकड़्या। कोई बात कोनी भाई, न्यू कहा करे, जब बे उठे ना, उसे टाइम सवेरा हो। अरे बाबू, तो काम आ रहा था, माफ कर दे इसने। बाबू, मन्ने थारा बहुत दिल दुखाया है। मेरी बात सुन, तू घर का बड़ा बेटा है, इतनी तो सोच तन्ने रखनी चाहिए। यो तेरा छोटा भाई है, भगवान ना करे मेरे किमे हो जा, तो इसने कौन संभाले? तू। और तू इस गैल खसी लावेगा, तो सोच के देख इस घर का क्या हाल होवे। बाबू, मैं मेरी जिम्मेवारी भूल गया था, गलत करया था मैंने। कोई बात नहीं, मेरे याद आ गई सारी बात। अरे बेटा, तू बड़ी भाभी थी, बड़ी भाभी माँ समान होया करे, या बात ना भूलो। अर तम के देखण आ रहे हो भाई, थारे ते भी हाथ जोड़ के प्रार्थना करां हां, अक जो बड्डे हो हैं ना, उनकी जिम्मेवारी उनकी उम्र के साथ बढ़ जाए हैं, और अपनी जिम्मेवारी तै भाज्या ना करो। अरे जिम्मेवारी निभाने का मौका किसे किसे ने मिला है। कुछ आदमी तो इसे हैं जिन्हें न्यू कोनी बेरा जिम्मेवारी हो के है, सारी उम्र काट दी, के फायदा होया? वो तो एक जानवर हो गया, आया अर चल्या गया। अपना फर्ज निभाओ, अपना फर्ज तै जो इंसान भाज्जे है ना, मेरे ख्याल में तो इंसान कोनी भाई। अपना फर्ज सुथरी ढाल निभा के ना, अपने परिवार ने बांध के रखेगा ना, मैं तो न्यू कहूँ वही इंसान हकीकत में, उसे ने इंसान कहवांगे। और ना तो भाई दुनिया अपने अपने काम करके ना अपना पेट भर के नाड़ा चलदा बना है। और भाई वीडियो तो हमने देख ही ली। अरे ये आदमी है ना भाई, ये लुगाई पे आँख मीच के विश्वास कर लिए हैं, जिस तरह मन्ने कर लिया है। न्यू भी ना करो, पहले जांचो परखो, फिर देखो भाई के अंजाम होगा उसका। और एक बात और कहूँगा भाई, लुगाई इतनी बुरी भी नहीं होंदी। ये जीवन साथी हो हैं, इनकी बात माननी चाहिए, मगर इतनी क, जितनी घर बस्या रह जा, किसी का घर उजड़े ना। और इसी के साथ जय जवान, हरियाणा, जय भारत। हरियाणवी।